एक घंटा हो लिया पूरा इस चादर में, किस टाइम करेगी? करण लाग रही माँ। करण लाग रही माँ। कै बार कह राखी सै इनके ऊपर किमे गेर दे, कितने भुंडे लागे सै ये। कोई आया गया आ जावे तो। और अरे बेटे तै कह राखी है, ल्या के देवेगा जब तो। तेरे बाप तै भी कह राखी सै, सोफे गिरवा दे आड़े, साल का काम सै। पर ना, क्या ना सुणे मेरी। भाभी। जीजी राम राम। राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सै। हाँ ये बेटा, राम राम बेटा। माँ राम राम। राम राम बेटा। ठीक सै की? बैठ जा, जा। बटेऊ और छोरी आए सै, जाके चाय पाणी बणा ल्या। भाभी। हाँ? माँ, क्यों भेज दी? बैठ जाती थोड़ी देर, मेरे तै बतला लेती, चाय पाणी फिर पी लूंगी। कोई ना, बैठ जाएंगे, आए सै इबे। बेटा, रोटी राटी बणवा दूँ मैं। आते ही इतना तावळ ना करया कर, ये आड़े हैं, ये खा लेंगे रोटी भी। आड़े कड़े हूँ, मीटिंग कोनी के मेरी? अच्छा, सच ले जाणा है आपने? ठीक सै माँ, इब कद माफ करिए, अगली बार आऊंगा। बेटा, ईब तो आया सै, रोटी पाणी खाके आराम तै जाइए, बटेऊ है तो इस घर का। माँ, ऑफिस में अर्जेंट मीटिंग है, ना तो मैं रुक जाता, किसी कोई बात कोनी थी। अरे बेटा, रोटी पाणी ना खावे तो चाय पाणी बणवा दूं, कॉफी बणवा दूं ना तो? ना माँ, जरूरी है थोड़ा। हाँ, मन्ने तो कही थी इसतै तड़कै आ जावांगे, पर या न्यू बोली आज आणा है। वा बात तो ठीक सै, पर या आदत सुधार लो, बेड पे बैठ के पाना ही लाया कर हमेशा। ठीक सै, आदत हो रही है, तन्ने बेरा है। कोई ना बेटा, मैं ल्याऊं। ठीक सै, मैं जल्दी करूँ, मैं लेट हो जाऊंगा। माँ, कोनी माने यो, जा लेण दे इसने। इस बात का तो बेरा है बेटा मन्ने। रहण दे ना माँ यो, हर बार का होगा थारा। कोई ना, बटेऊ है तो इस घर का। ठीक सै माँ। चल। और माँ, राजी है तू? हाँ, मैं तो राजी हूँ। तै बता, तेरे सासरे में सारे ठीक सै के? सारे ठीक सै सासरे में तो। तू बता, क्यूकर माड़ा माड़ा सा मन कर रही थी आई जब मैं, तेज तेज बोलण लाग रही थी। ना ए, कड़े माड़ा मन कर रही थी। या बहू सै, लिपण की ना पोतण की। के बताऊं, करम फूट गए मेरे तो। देख, न्यू किसी की बुराई कोनी करया करदे हैं। वा बहू अपणी जगह पे है, अर औरां नै देखे तो बहुत अच्छी है मेरी भाभी। देखी है ना लुगाई किसी किसी हो जा है। इसी अच्छी का के मैं अचार घालूं बेटी? जब एक बात बता, 3 साल हो लिए ब्याह नै, आज तक कोई आस औलाद कोनी। माँ, 3 ए साल तो होए हैं, इसे इसे भी लोग बाग हैं दुनिया में, 10-10 साल बाद बावड़े हैं उनकी। हाँ, हो जाएगा। इतना सबर करया है ना, 1-2 साल का सबर और कर ले। अर मन्ने तो इसी इसी भाभी देखी है, घर में छोरी आ जा, मुंह तै भी ना बोले। या देख, आगे तै सर पै हाथ धरे है, बता और के चाहिए? तेरी माँ जीवै सै जब धर रही सै सिर पै हाथ, ना या तन्ने दिन तै पहले धक्के मार देवे। बस, इब मैं आ रही हूँ, मेरी बतला ले तू, छोड़ दे ये बात। अच्छा, खाण पीण का ध्यान राखिए बेटा, ठीक सै, कोई ऊंच नीच ना हो जावे, खामखा में तेरे सासरिये उलाहणा दे देंगे। इब तो मैं आड़े ही हूँ, खाण पीण का भी ध्यान तन्ने ही राखणा है अर मेरा भी। अच्छी बात है बेटा, बोझ भार का काम ना करिए। ना, मन्ने क्यां नै करणा है, न्यू है थोड़ी बहुत बुहारी झाड़ू तो करे सकूं हूँ, इब खाली बैठी भी अच्छी ना लगूं। न्यू बता, तेरे खातर के बनवाऊं? कुछ नहीं बनवाणा, मेरे खातर एक गिलास गरम पाणी ल्या दे बस। ल्याऊं। दूसरे दिन जाले चढ़ जाए। एक तो खेत के बीच में घर, ऊपर तै इन ठावैं कोनी। इस सेड़ नै ठा दियो ने। अरे कोई सांप का बेरा, किसी ने खा जाएगा, जब सुथरा रह जाएगा। ये सफाई तो बाद में हो जाएंगी। एक काम कर, मन्ने बाहर जाणा है, गरम पाणी ला दे और लत्ते पैक कर दे मेरे। बाद में कौन कर लेगा? करणा तो सारा मन्ने एकली ने। तम न्यू सोच्या करो, मैं एकला जी कित कित हूँ, घर का काम भी करूँ, यो खेत का भी देखूँ। थारी माँ ने तो ताने देण तै सिवा दूसरा काम ना है, तम तो सहारा ला दिया करो मेरे। इब के कह दी माँ ने, और क्यों छो में हो रही है तू? कहण नै कसर कद छोड़े। आज थारी जीजी आई, फिर वा बात लेके बैठ गई, 70 ताने सुणा दिए। मैं खुश हूँ, इनका दोहता दोहती आऊंगी, लेकिन इसका मतलब यो तो कोन्या कि ये मन्ने ताने देवे। मेरी गलती है के बालक ना होए तो? अरे बूढ़ी लुगाई है, तन्ने भी बेरा किसा दिमाग हो जाए बुढ़ापा में। अरे पिछली गेड़े जब गए थे अस्पताल में, जब भी ना कही थी मन्ने माँ तै, होंगे तो हो जाएंगे। हाँ, तीसरे दिन डॉक्टर बदली जाओ, हैं? 70 ढाल की मन्ने दवाई खुआई जाओ है। न्यू तो मेरे किमे दिक्कत ना होगी ना, तो भी हो जाओगी। इब के तो कहूँ मैं माँ तै, के ना। समझा लो, मन्ने ना बेरा, मेरे पे ना उठती ये चीज। मिनट मिनट में ताने, कदे प्यार तै नहीं बोले, कदे दो घड़ी धोरे बैठ के दुख सुख नहीं पूछे। सारा दिन एकली काम करूँ, 2 मिनट ठा ले देखते गाल देण लाग जाए, ताने देण लाग जाए। मेरा जी कोन्या के, मेरा दुख कोन्या होता के? कोई ना, तू टेंशन ना ले, माँ तै मैं कह दूंगा। कर लो बात, ना तो देख लियो, मन्ने अपणे घरां फोन करणा पड़ेगा बिना बात। कोई ना, यो काम मैं बाद में करवा दूंगा, आ जाए ब्रो, लत्ते पैक कर दे मेरे। कद आओगे फिर उल्टे? सांझ नै आऊंगा। माँ, कै बार कहूँ तेरे तै, कलेश ना करया कर इस घर में। तो भाई, के करूं? अपने घर की नाम ना मिटा लूं के? मैं तो खुद छाती मुक्का मारे बैठी सूं। तो तन्ने भी बेरा ना, 1.5 साल हो गया उसते दवाई दुवाते, ना असर हो रहा तो के कर ल्यां? तो या ए बात मैं कहूं सूं, उसका ना डॉक्टर की दवाई लागती और ना तू ब्याह की हाँ भरदा भाई। माँ, मन्ने ना करवाणा दूसरा परता, अर ना मन्ने इसा बालक चाहिए जो घर में लड़ाई करवा के आवे। तन्ने क्यां ना चाहिए थी औलाद, मन्ने चाहिए बेटा मेरे पोता पोती। आए माँ, कम तै कम तू ही डट जा, थमने तो एक बात का गीता सा गा लिया। फिर इसका कोन्या दिखदा के, कुकर बोलण लाग रहा है यो? भाई, माँ के आगे हलीमी खींच लिया कर थोड़ी, माँ है या। तो जीजी, मन्ने भी दिखे माँ है, पर इसने अपनी औलाद ना दिखती के? भाई दिखे, सुथरी ढाल दिखे सै, जदे कहूँ सूं मैं। माँ, मैं लास्ट बार कहूँ, उसते किमे नहीं कह देगी बालक के ऊपर, ना मजबूर हो जाऊंगा मैं इस घर ते लेके जाण में उसने। भाई, लिकड़ेगा और के करेगा? और देख, कुकर कहण लाग रहा सै। बाबू भी आओगा आज। शर्म को आवे ने, नू कोनी समझ में आंदा। अरे, नू बता, अगर बे औलादा रह गया, तो ये ढूंढ कुकर चालेगा? माँ, एक बात कहूँ, चल तू कह ले ये बात, मैं समझूं तेरे मन की। एक दादी ने सब क्यांए चाहिए, पोता, पोती, द्योता, द्योती, पर कम तै कम इस छोरे के तो कलेजे में ना फूक्या कर इन बातां ने। यो 36 जगह आवे जावे, सारी जगह इन दिमाग में बातां ने लेके हांडेगा, के अच्छा लगेगा? खामखा इसका गर्म दिमाग है, ताता खून सै। तन्ने जे कहनी है ना, तो तू भाभी ते कह दिया कर डायरेक्ट, इसते ना घणी बताया कर। अर लुगाइयां की बात लुगाइयां ते ही रवे ना, ते ठीक रहा करे। तो उसते के मैं कहती कोन्या। अर तन्ने अच्छी तरियां बेरा है, बुढ़ापे में करणा इन्ने ही है तेरा। इब मैं कत्ते ही बैठी रहूंगी इस घर में। ठीक सै बेटी, जुकर तू कहवै है, मैं तो उकर कर लूंगी। उकर करण की बात कोनी माँ, तू सुथरी तरियां बोल्या कर, भगवान अपणी भी सुथरी सुणेगा। ठीक सै? सुण राखी सै, इस तरह निर्भाग लुगाई के घर में पैर पड़े सै, जिंदगी खराब कर राखी सै इसने। के जरूरी है माँ, भाभी ए गलत हो, भाभी ए खराब हो? के बेरा अपने भाई में कोई दिक्कत हो। के बोलण लाग रही सै, बावली हो रही है के? चल तू छोड़ दे इन बातां ने, कह्या करे ना, अपने सिक्के ने कोई खोटा ना बताया करे। राम ए जाणे इब के बात सै के ना सै। राम ने तो जाण राखी सै, सारी कमी इस बहू में सै। की ढाल लांबे दे रही है, हैं? मेरा तो लेटा दिख गया तन्ने, पर तैं जो 10 दिन में घर में पड़्या सै, वो कोन्या दिख्या के? मैं किते सैर करण जा रहा था, काम में सिर गया होऊंगा। ये ढूंढ नुए ना चालता, जा सूं तो उठे नोट ले आऊं कमा के, फ्री में ना जांदा। बाहर नोट छापता रहिए, ढूंढ की तो मेरा रखवाल कोनी, क्योंकि मैं छोड़ राखी सूं ना अड़े तो। तो घर संभालण ने तू रही और तेरे सहती बनेंगे ही, करण लाग रही है एडी बात। घर तो जद संभालूंगी ना जब मेरी कोई मानता हो, तैं माने ना तेरी औलाद माने ने। क्यों, कौन सा कोनी मानता है? वो तेरे छोरा, वो कोनी मानता। उसने क्या कर दिया इबे? उसने तो माँ सुहांदी ए कोनी, वा बन्नो बन्नो दिखे सै, उसे की बात माने सारी। कह दूंगा मैं, उन्ने समझा दूंगा, कित्ते वो ना करे, खामखा एड़ी मारण लाग रही तू। किमे कहंदा भी होगा वो? किमे कहंदा होगा? मैंने कहूँ इसी इसी बात कहवै सै मेरे तै, ठाई जावे ना धरी जावे। तो सै किधर वो? लिकड़ के जा रहा सै यार बास में, छोरे का किसे का जन्मदिन सै, सांझ ना आके बड़ेगा। तो आ जाएगा, इब टेंशन मत ना ले, मैं इब ताए बाहर था ना, इब घर ना लिया, इब देख लूंगा, मैं पूछ लूंगा उससे के बीमारी सै उसके। हाँ तो बूझ लिए, तेरी औलाद सै, तन्ने बतावेगी। हाँ तो कर लूंगा मैं बात, इब खड़ी हो ले, खोल ले पट्टन है, अपने कोई दवाई गोली ले ले ना, और दूनी बीमार होगी। के दवाई गोली ले ले, मेरे तो सिर पाटण ने हो रहा, कती भुंडी ढाल, जीना हराम हो रहा है। छोटी छोटी बात तो बांध के पड़ जा माथे, ले धर दिए झोला भीतर ना। देख बेटा, तू भेजी हूँ ना हमारी जवाबदारी पर, अपना ख्याल रखिए दाऊ, अच्छी दाऊ खाइए पीइए, क्यां की चिंता मन्या करे। तेरी माँ ने तो इसा लखण है, वा ना खाण का देगी इन पर सिर ना, और किमे तेरा जी करे ना, वो के ऋतिक तै बता दी कि मेरे तै बता दी, मैं ले दूंगा। बाबू, मेरी माँ अच्छी दाऊ ध्यान रखे है मेरा, और फिर भाभी भी है, थम टेंशन मत ना लो। और बात बात पे माँ ने नू धमकाया ना करो। इब वा नई नई थोड़ी है, कितनी बड्डी हो ली, उसका छोरा ब्याह गया, छोरी ब्याही गई, पोत्या पोती आली होण हो रही है, दोत्या दोती आली होण हो रही है वा। हो तो रही, उसमें लखण तो कोन्या, उसके लखणा धमकाऊं सूं। ये मन्नू बता ना, वो बहू तो कहे जा, सुनाए जा, बार बार अच्छा लागे है नू। बाबू, अच्छा तो न्यू भी ना लागता, उसका वो शामी बोले ऋतिक, आप ऋतिक ने भी तो धमकाया करो। जाणू हूँ मैं भी बेटा, बालकां की अपनी जिंदगी हो है, उसने वो बालक भी समझने चाहिए। और फिर एक चीज बता ना, यो बालक होणा ना होणा के खुद का हाथ में हो, ये तो ऊपर आले की माया सै। चल, वा तो मान ली बाबू मन्ने बात, पर फिर भी माँ भी नू सोचे है, अक तावळा सा एक आंगण में एक पोता पोती खिला लेवे वा, अर ले उसकी जिंदगी कट जा, बडेरा दिमाग हो रहा है। मैं भी जाणू हूँ या चीज, अक पोता पोती टाइम पे हो जा तो म्हारा भी जी करे खिलाण ने, फिर जबरदस्ती थोड़ा है। बेमाता ने जिस दिन का लिख राख्या है ना, जो कर्मां में जिस दिन आणा सै बालक, उसे दिन आओगा। इतना चाहे झाई पीट ल्यो, चाहे राजी रह ल्यो, चाहे नाराज रह ल्यो, किमे आणी जाणी, खुद का दिमाग खराब करना, अगले का दिमाग खराब करना। वा बात तो आपकी ठीक सै बाबू, पर एक बात बताओ, माँ का कौन सा अपना स्वार्थ है इन बातां में? वा भी तो इस घर का ही चिराग चाहवे है, अक नामना आगे बढ़ जावेगी। इब 3 साल हो गए, देख, सोचण की तो बात सै, जे इब वा ना कहण लागेगी, तो कद नै कहेगी? बेटा, एक बात बता, जे कह्या तै टाबर होंदा हो ना, तो मैं साबत गाम पै कहवा दूं। फिर क्यों कहवै? इस टाइम पर तो बल्कि बालकां का हौसला और बढ़ाना चाहिए। अक बेटी कोई बात कोनी, हो जाएंगे, के उम्र लिकड़ गई, 3 साल तो होए ब्याह ने। तो बाबू, वा बात ठीक सै, पर इस छोरे का भी बोलना घणा गलत सै। मन्ने देख लिया यो, कती ए शामी हो जा है माँ के, माँ नै तो किमे समझता ए कोन्या। मन्ने भी दिख गया है तो, मैं बाहर नै चल्या जाऊं, गलत बोल जाऊं, मेरे आगे एक बार भी सांस ना काटता। और या उसके कुचरणी करे जा है, जिद बोले सै वो, ना वो जमा भी ना बोले। तो थमने तो माँ की आदत का बेरा ए है। माँ ने तो जिस टाइम पे जो चीज कह दी, उसे टाइम पे वा चीज चाहिए है। अच्छा। जब ना मिले तो कलेश करेगी। वा चीज मैं तेरे ते कहूँ सूं, तेरी माँ किमे कहवे तो इसकी बात का बुरा मत ना मानिए, कान ते सुनिए, दूसरी ते काढ दे। और तू ये चिंता मत करे घणी, ठीक है? ठीक। जिस टाइम होना होगा ना, बालक आवे जी अपना आप आ जाएगा। जो कर्मां में होगा तो खिला लेंगे, और ना ए कर्मां में होगा तो चाहे एक ब्याह कर ले, चाहे 10 ब्याह कर ले। या बात तो सही बाबू। फिर? कि जरूरी थोड़ी है। उसके तेरी माँ के या बात समझ में कोनी आंदी बावली के। मन्ने तो माँ भी समझा के देखी थी, ले समझ जावे, पर ये तो सारे एक बरोबर हो रहे हैं। छोड़ इनकी बातां ने। वा कोनी समझे, इब तै समझे तो कदे इब समझे। खेत में चक्कर मार आया था? हाँ, खेत में जा आया था, दिखा तड़के परसों फिर वो भैंसां बेरा आ रहा, कर का आऊंगा, ओळ सोळ दिखा उनकी। हाँ, कर लिए बाबू। हाँ, तू अपना ध्यान रखिए, ठीक सै? ठीक सै। और बाजार कान्या जां, किमे खाणा हो तो बता दी, किमे लेणा हो तेरा। नहीं, तो कुछ जी नहीं कर रहा मेरा। चल, ठीक सै। ठीक सै बाबू। मैं बैठक कान्या जा के आऊँ हूँ। रुक जा माई, भीतर लुगाइयां का कोई काम नहीं आड़ै, बाहर चली जा। महाराज, हाथ जोड़ूं, दुनिया की दर दर की ठोकर खा के आड़ै आई हूँ मैं। आप खाली हाथ मत भेजो मन्ने, एक बार मेरी बात तो सुन ल्यो। अच्छा, तो औलाद की आस में आई है। महाराज, थम तो अंतर्यामी हो, आपने तो बेरा ही है मेरा के दुख सै, फिर उसका हल क्यां तै कोनी करते? मेरे एक ए छोरा है, मेरी नामना मिट जाएगी। बड़ी आस करके आई हूँ थारे धोरे मैं। औलाद तो हो जाएगी, नामना भी चल जाएगी, पर जान का खतरा है। बहू नै मार के औलाद पाल लेगी के? बहू तो इब्बे भी होई ना होई बराबर सै, पर मन्नै औलाद चाहिए। सोच ले बच्ची एक बार फेर। सोच लिया। इसमें सैनिक की सामग्री है। अर ले, या गुड़िया है। इस गुड़िया नै किसे याणा बाळक हो किसे घर नै, उसका घर नै टेक दिए सैनिक का गेल्या। अर यो तेरा घर का आंगन का बीच में गाड़ दिए। जा बच्चा, थाली बजाण की तैयारी कर तू। बाबा, घर तो खुल जाएगा ना? बच्ची, घबरावै ना, तू थाली बजाण की तैयारी कर बस। अर एक प्रसाद और दूंगा तन्नै, अपणी बहू नै खुआ दिए जाके। ले बच्चा, याद राखिए, इस प्रसाद नै तेरी बहू ए खावै, गलती तै किसे का हाथ नहीं आणा चाहिए। जा इब। बाबा, आपकी दक्षिणा? टाइम आण पर मैं अपना आप ले लूंगा। या साड़ी सुथरी जीजी, या मंगा लियो। या वाली? हाँ, देखिए कितनी सुथरी साड़ी सै। डिजाइन भी सुथरा है इसका तो। हाँ, जमा। ब्लाउज भी सुथरा बना है। थारे सुथरी लागेगी। वो थारी ननद का ब्याह भी तो सै ना। हाँ। उस खातर तो चाहिएंगी दो तीन सूट, बढ़िया साड़ी। या ड्रेस मंगा लियो तो। या के पहरण देंगे उड़ै? देख लियो, इसी मंगवाइयो, अगर ब्याह बरत और फिर पहरण भी ना दे कदे। आए, नकचड़े से तो सै। जब्बे तो। कुछ तेरा ननदोइया भी कोना काम का। हाँ। क्या हो गया माँ? क्या हो गया? के बात होगी? के कर रही हो? के करके गई है? थारी माँ का बेरा ना के दिमाग में चाली जाए। बेबे, मन्नै तो आप ना बेरा। सारे दिन खिलौना बनाई रखे, बताइए के वार फेर कर दी हांडी जाए। बेरा ना इसनै कौन बहकाया रै, किस धोरै बैठण लाग गई या? मन्नै तो के बेरा जीजी, मैं के गेल गेल बाहर जाऊं। बोलना जरूरी हो सै, जब तेरे में ना लखण सै कि मैं तो कर दी होंगी। उल्टी मन्नै कहो हो माँ। और किसनै कहूँ? फिर बता भी दिया करो, के करो? या खा। क्या तो खाऊं या के, कित ले खा ले इसनै। मन्नै मीठा अच्छा कोनी लागे इतना, तन्नै बेरा दाऊं। चुपचाप खा ले, खा इसनै। माँ, के करण लाग रही, के हो गया? पक्का इसमें किमे मिला के लाई होगी। किमे कोनी मिला के। अच्छा, माँ पागल हो रही के? खा ले फिर इसनै। डांगर कोन्या, मैं आदमी हूँ। तो जदे कहूँ माणसां की ढाल खा ले, डांगरां की तरियां ना खावै। कदे इतनी इतनी दवाई खाओ, कदे इनकी भभूत खाओ, ये भी मिठाइयाँ भूत रही। मारेगी के मन्नै जमा ए? तन्नै ना जी में जी नी घलण दिया मेरे, तेरी आने हरकतां की वजह तै। मेरी बात सुन बेटा, तन्नै मारण खातर कोनी, तन्नै जीवाण खातर है दवाई तो। खातर है। खा ले। तू किसनै बहका रखी है? इब किमे बतावेगी? किसनै के टोटका बता दिया तन्नै? के करण लाग रही है? बेटा, कोई टोटका कोनी, ये खाण की चीज सै, खा ले बेटी। अच्छा, मैं खा लूँ इसकी जगह? ना, तू तो हाथ भी ना लगाइए बेटा। खा लिया बस। सारी खा लिए? हाँ, खा लूंगी। कदे इसनै फेंक देना, समझ गई? कोन्या फेंकूं माँ, और मेरे गेल ये हरकत मत करया कर, सच्ची बताऊं, मैं घर छोड़ जाऊंगी। ए बेटी, भाभी। तू कड़ै घर छोड़ के जावेगी, तू तो मेरे घर की नींव चलावेगी बेटा। हाँ, ठीक सै। नीम नीम दिखा थमनै, फिर चाहे मकान ढह जाओ। ना बेटी, मकान किस तरह ढह जाएगा? मन्नै बेरा है, मेरे घर की नींव ना इतनी कच्ची कोनी हो सकती जो मकान ढावैगा। ठीक सै, देख राखी मैंने सोच बिरता री। ठीक। माँ जा, जा माँ, मेरा सिर दुखै, जा आड़े तै। अच्छा, चाय बना के ल्याऊं मैं तेरे खातर। माँ जा, मन्नै नहीं पीणी चाह। जीजी, एक बात बता, हाय, मैं भी इंसान हूँ, मेरा भी मन है। ये उल फजूल चीज करी जा मेरे गेल। रात नै भी दाऊ नींद ना आती, इसे भुंडे भुंडे सपने आवे। कोई किमे बता दे है, उड़ै तै ल्यावैगी वा चीज, मन्नै खुआ देगी ल्याके। भाभी, नू कह्या करै, एक माँ अपणी बेटी की सब तै फालतू मान्या करै, पर मेरी माँ मन्नै जाणती ए कोन्या। हर बात पे तू चुप हो जा, तू नहीं बोलेगी, तू नू कर ले, तू नू नहीं करेगी। के कहूँ मैं? मैं तो समझा समझा के भी हार ली, इसका तो दिमाग चाल लिया कती, कोई फायदा कोनी कुछ कहण का। फायदा तो इब जीजी इस घर में रहण का मेरा ना हो रहा, मेरा ने कितने एक दिन और ये दिन काटणे पड़ेंगे। भगवान भी ना सुणता, वो भी जूते काढ के गेल हो गया मेरे तो। भाभी, किसनै के कहूँ, मेरे तो सब हाथां तै बाहर है। इससे बढ़िया तो मैं अपने ससुराल में ही रह लेती। अरे, अरे, यो किसका नास गया रे? यो मेरा ही घर पै आया टूणा धरण नै। सुहांदे कोन्या खांदे कमांदे। किसका नास गया, किसके मर गए नपुत्ते, किसके भाई भतीजे मरे ये नपुत्ते? मेरा घर का नाश कर दिया, सुहांदे कोन्या खांदे कमांदे। के हो गया माँ? भाई देखिए, यो घर का आके टूणा धर दिया बेटा। ए माँ, लोगां का और किमे तो बस की सै कोनी, इब नुए रंजिश काढेंगे। जब भाई मन्नै बेरा पाट जा ना अक कौन हरामजादी नै करया टूणा, तो उसनै पाड़ के सुखा दूं। ए माँ, बेरा तो मन्नै सै, अर यो काम किसनै करया है? वा कोमल चाची जा थी नूने नै, जेड़ा सेवड़ा बैठ्या करै, पक्का उसे काम पै होंगे। एक काम कर, मैं जाके आऊँ, तू जा भीतर नै, तू जागी तो खामखा बड्डी बात हो जाएगी। गेट बंद कर लिए और आप ठा लेगी जिसनै धरया है। ठीक सै भाई, आप ले जाएगी रांड आपके घर नै ठाके नै, और आप लेके जाएगी, आप ठा लेगी, आप ठाओगी आपके घर नै ले जाएगी ठाके नै। काजल, के हो गया? काजल, काजल। काजल, काजल, काजल। काजल। कित जा है? कौन काजल है? पूनम हूँ मैं, पूनम। किसी बावली बात करण लाग रही है, के हो रहा है तेरे? पूनम है? म्हारी तो कोई रिश्तेदारी में पूनम कोन्या। तू कौन सै? छोरी, के हो रहा है तेरे? काजल? मेरा है, मेरा, मेरा है, लेके जाऊंगी। तू पागल हो रही? लेके जाऊंगी। काजल। क्या हो गया? मेरा है, मेरा। तू मेरा है। हाँ, तो तेरा ही है, पर नू क्यूकर बोलै सै? कित गई थी या? या तो किते ना गई। होश में तो है, क्या कर रही है? सोई थी। क्या हो रहा है काजल? काजल। काजल? क्या है? चल, क्या हो रहा है बेटा? चल तू। और खड़ी साइड। ले चल, ले चल भीतर। चल भीतर। चल बेटा। चल भीतर। चल। चाची। हितेश, चाचा, क्या बात है? चाची कड़ै जा रही है? उरे घर नै, क्या हो गया? अरे किमे काम सै मेरे तै बता दे। ना, चाची नै बुला, आज तो हद पार हो लिया चाचा। हद पार हो ली सर। अरे सुणै है के? सुणै है के? हाँ। उरे ला। के बात होगी? ना, तू एक बात बता चाची, तेरा किमे आगा खावां के हम, हैं? अक तेरे घर नै डले फेंक के जावां हां। तू एक बात बता, काल तो चाचा मेरे पै बूझी, अक तांत्रिक कड़ै बैठै सै, अर उड़ै जाके नै, अर फेर टूणा भी म्हारे घर आगे कर आई। बावळा हो रहा है, क्यां जा थी या क्यां का टूणा करै थी? ले चाचा, तेरा यार ना यकीन होंदा नै, जाके देख म्हारे बाहर आगे, इब भी ठेकरा धरया है ओड़, अर सारा सामान सै, अर काल चाची गई थी, मन्नै पूरा भरोसा है, चाची धर के आई है। मेरी बात सुण ले छोरे, तेरी माँ करै सै 70 के लिख सिए, कोई चीज धर गई होगी, मेरा नाम क्यां खातर ले भाई? ऊंचा बोले तो गलती ना दब्या करै चाची, मान ले। म्हारे घर नै खड़्या होकै नै अर म्हारे ती आंख दिखाण लाग रहा। वो तो बेरा पाट जाएगा, चाचा नै जो सीसीटीवी लगवा रखे हैं ना, और जब चेक करवाऊंगा, जब आप बेरा पाट जाएगा कौन था कौन ना। तेरे पे जो बणे ना वो करवा लिए, देख लूंगी के मेरा पूंजड़ पड़वावेगा तू। देख लो चाचा, एक तो गलती करै अर ऊपर तै ऐंठै भी है। भाई कोई ना, असल में तो इसनै करया कोनी, अर जो इसनै करया सै ना, तो इसका हिसाब मैं आप कर दूंगा, तू चिंता मन्या करै। आगे तो इसी कहाणी किमे ना होगी। कह दियो तो बाहर आगे पड़्या, ठा ले भी ठेकरा, हम तो हाथ लावां कोनी। मन्नै कुछ ना करया ओ छोरा, बकवास नहीं करणा है, गाड़ा आके के कहण लाग रहा था यो? स्याणा झूठ बोल रहा है। यो झूठ बोल रहा है? बाबू। तेरे घर नै आके उलाहणा दे गया सै यो। बाबू, काल सांझ नै मेरे पे कवारा तो थी, वो मटका ठा रही थी तू। कित गई थी? कित गई, कित गई थी? मेरे ते मिठाई भी खुआ। हट जा। क्यां खातर गई थी? बोल रहा है के? मैं गई थी तांत्रिक के। क्यां खातर? बहू का बाळक कोनी होवै थे, अर इसके ऊपर तै वारा भी था। मैं तांत्रिक अब मरवाओगी के माँ? अरे बेहूदी रांडे, नू तो देख लिया, तेरे घर नै तेरी छोरी भी आ रही सै। अर किस अवस्था में है नू बेरा तन्नै वा? ये टूणे टोकटे, इननै तो बाळक हो सकै, हैं? इन तै होंदा हो तो कौन ब्याह करै था? शुक्र मानो मिठाई मैंने खाई कोन्या। जब पर नू बेरा होता ना, नू ल्याई मैं फेंक देती। गलती मेरे पे होगी और रसोई में छुट गई। और जिब मैं तेरे तै नाट्या था, छोरे का किमे बाळक होगा तो हो जाएगा, ना होगा तो ना सही, मन्नै जरूरत कोनी। फिर क्यां खातर इन तांत्रिकां के चक्कर में पड़े, हैं? तन्नै बेरा है ढूंढ का नाश करवा दे हैं। इब देख लिया वो छोरी गेल्या के हो रहा है। ये सारे करे कुकर्म तो तेरे सैं, तू दूसरे पे, दूसरे पे, दूसरे पे वो करती हांडै। बाबू, रहण दे। माफ कर दे। इब के जीते मारोगे? माफ कर दे। या कोड कहाणी बण री घर नै। मन्नै के नू बेरा था कि मेरी बेटी पटफेड़े में आ जाएगी। अरे तो भेणो, जो दूसरे खातर खड्डे खोदै सै ना, उसे में पड़्या करै वो। अच्छा, इसका मतलब तो माँ मेरा चेकिंग हो जाओ रे। तेरी बेटी नहीं आनी चाहिए पटफेड़े में। या भी तो किसे की बेटी सै। बेटा। और है बेटा। डट जा, एक बार छोरी नै दिखा ल्यूं, फिर बांधूंगा तेरा इलाज, मैं भेजूंगा तन्नै। माँ कहवाण के काम ना कर रही तू। मन्नै तो अच्छे खातर करया था जो करया था, मन्नै के बेरा था या कहाणी बण जाएगी। छोड़ो मन्नै, छोड़ो। काजल। छोड़। के हो गया बेटा तेरे? मन्नै तो किसे का बुरा भी ना करे बेटा कदे। घर नै इतनी पूजा पाठ होण लाग रही, फेर भी वो काम होण लाग रहा माँ। के हो गया बेटा तेरे? हमने तो किसे का बुरा भी कोनी करया। छोड़ दे। माँ, इब तू नू सोचण लाग रही, किसका अच्छा करया, किसका बुरा ना करया। जिस हालत में या है ना, इब नू सोच या ठीक ढाल होगी। खोलो। भाई, भाई, खोल दे, मैं काजल हूँ। खोल दे, मेरा दर्द हो रहा है। खोल दे भाई, खोल दे मेरे। माँ, माँ, मेरे तकलीफ हो रही है, माँ, माँ, मन्ने खोल दे। मेरे पेट में भी दर्द हो रहा है, माँ, माँ, प्लीज, मन्ने खोल दे, माँ, मन्ने खोल दे। बेटा, हम भी ना चाहते कि तू इस हालत में दुख पावे, पर के करां, मजबूर हां बेटा हम। तो खोल दे ना! खोल! खोल दे मन्ने! खोल दे! मैं तेरे ते कहण लाग रही हूँ, मन्ने खोल दो! अंजाम बहुत बुरा होगा। माँ, तू इसके धोरे तै चाल, इसने आराम करण दे। खड़ी हो। बेटा। मैं लेके जाऊंगी इसने। मेरा है यो, मेरा है यो, लेके जाऊंगी। खोलो मन्ने, खोल दो। क्यों रोण लाग रही है? अर मन्ने नू बता ना, जो हरकत या छोरी करण लाग रही है, या तो किते बाहर ने भी कोन्या गई, घर ने ही रह्यो सै। फिर इसके साथ या कहाणी क्यूकर बीती? या तो किते चौराहे में पां आ जाए, के और किते जा रही हो, जित तो आदमी नू सोच सके भाई, हो जा गड़बड़ कोई न। फिर या तो मन्ने गेट तै बाहर ने कोनी लिकड़न दी है। श्याणा, इन बातां का मन्ने के बेरा? अर म्हारी काजल तो किते बाहर भी कोनी जाती। मेरी छोरी ठीक करवा दे, ना तो सारी उम्र का कलंक लाग जाएगा। अर के जवाब देवांगे हम अगले ने? जवाब के देंगे? तू जिगरा मन्या करिए किते, मैं करूँ हूँ दिखां किसे जानकार तै बात, के बात होई है इसी, बेरा तो पाड़ां। नू के छोरी देखी जा, इब थमने तो बांध दी भीतर, मेरे पै तो को देखी जांदी ना वा। अर या भी आदमी सुलट ले, जब बालक के किमे 19-20 होगी, तो इसका सासरा आले उलाहने उलाहने मार देंगे। हमने भी बेरा सै, कितना दुख हो रहा सै, तेरी छोरी भीतर बंध रही सै, उतना ही दुख म्हारे भी सै। माँ हूँ मैं, मेरा कालजा रह रह कर न रोण ने आवे सै, पर के करूँ मैं इब? छोरी ने ठीक करा दे, चाहे किते तै करा दे। कोई बाहर तै आया था घर ने, किमे दे गया हो कोई? कोई ना आया घर ने तो, और ना कोई कुछ दे के गया। तू गई हो किते? मैं तो किते भी ना गई, मैं तो घर ने ही रहूं सारी हाण। आपने बेरा ए सै, आस पड़ोस में काम चली गई और आ गई अपने। तो चल, तू रो मन्ने, कोई ना, मैं देखूं, दिखां करूंगा किमे। कदे इस तै कोई सी चाची ताई खुआ गई हो किमे? ना बेटा, तेरी चाची ताई ये चाची नाटन लाग रही, घर ने कोई आई है कोनी। और फिर ये छोरी तै के दुश्मनी काढेंगे कोई? बेरा ना बाबू, आजकल का थमने बेरा तो है, कोई किसे ने देख कर राजी कोनी। अरे किमे कोन्या, थम घणे अंधविश्वास में मन्या पड़ो। मैं देखूं दिखां किसे तै बात करके, किसे डॉक्टर ने बुलावांगे अच्छे से ना। चल भाई, वो छोरी ने संभाल लेवां। उनका ध्यान रखिए। ध्यान नहीं रखूंगी श्याणा, औलाद सै मेरी तो रखना ही पड़ेगा ध्यान। अच्छा खसमाना आया भाई जी ने। इब करूँ तो के, डॉक्टर धोरे चालूँ, किसे स्याणे दिखावां, के करां। काजल, बेटा, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, नीचे आ जा। आगे इस तरह की गलती कोनी होवे। आ जा बेटा। काजल, किसे की तो मान ले, आ जा बेटा नीचे। कौन काजल? थारे तै हजार बै नू कह ली, मैं पूनम हूँ, पूनम। होगी, होगी माँ, इब तो राजी। चसगे होंगे ना तेरे घी के। उजाड़ दिया मेरा सारा संसार, मेरे जीण की आस खोस ली तन्ने। जिस घर में कुछ महीने बाद खुशी आणी थी, वड़ै मातम का हाल कर दिया माँ तन्नै आज। सब कुछ खत्म कर दिया माँ, तन्ने सब कुछ खत्म कर दिया, कुछ भी नहीं छोड़ा। इब तो राजी होगी ना? अपनी छोरी का घर बार खागी तू। बेटा, मेरे तै गलती होगी। हाँ, न्यू कह दे नै। बेटा, मैं तो तेरे के लिए सब करणा ए ना चाहूँ थी, मैं तो यो सब बहू गेला करणा चाहूँ थी। ये पोता पोती लाइन लाग जाएंगी तेरे। बात सुन ले मेरी, इस लुगाई पे मेरा जमा भरोसा ना है। आज ये हरकत कर रहा, तड़के मैंने जहर भी खुआ सकै तुम्हारी बहन खातर। भाभी, भरोसा करण लायक है ही कोन्या या लुगाई। या करणा तो तेरी गेला चाहवे थी यो, पर देख, भगवान ने उल्टा थप्पड़ मारा इसके, इसकी छोरी का सब कुछ बिगाड़ दिया। अरे माँ, तू न्यू मत सोच ले, मैं मुड़ के तेरा मुंह भी देखूंगी, इस घर में पाँव भी टेकूंगी ना। एक बार राम जी मन्ने चालण जोगी बणा दो, मैं तेरा मुड़ के कदे जिंदगी में मुंह नहीं देखूं। और भाई, भाई ले जाइए अपनी बहू ने इस घर ते, कदे उल्टा मुंह ना दिखाइए। माँ मेरा हाथ मत लावे, शाणा इसने कह दे चली जागी। दूर हट ले माँ। और आगे तो इस घर में आवां नहीं गे, भूल जाइए। सब बर्बाद। तेरी वजह ते दिन देखने पड़ रहे हैं हमने आज। के कर दिया मन्ने? के कर दिया? तन्ने घर उजाड़ दिया म्हारा। और के करेगी तू? डाकण खागी मन्ने। सही कहो तम, तेरी माँ डाकण सै डाकण। और मैं तो वा निर्भाग माँ सूं जो औलाद के बदले अपनी बहू का मोल करी आई थी। फेर मन्ने नू ना बेरा था, घूम फिर के ने वो थप्पड़ मेरे मुंह पै आके लागेगा। हाय, के बिगाड़या था मेरी बहू ने मेरा? अरे तू इतनी डूबगी, अपनी खुशियां खातर तन्ने बहू की जिंदगी दाव पै लगा दी। देख लिया, ऊपर आला घर ने देर है, अंधेर कोनी। तेरा ये थप्पड़ तेरे ही मुंह मार दिया ना, जिद्दे लोग कहा करे, आदमी ऊपर ने थूके है ना, वो भूल जाए है। और तेरा मुंह की भी साइज ऊपर ने, वो उठे आके पड़े। फिर ना, हाँ, देख लिया, तेरे करतूतां की वजह से क्या हाल हो गया। कदे तू इन रिश्तेदारां तै मुंह दिखा पाओगी? उन तांत्रिकां पर, इस अंधविश्वास में बड़ रही इस जमाने में भी, हैं? अरे डूब के मर जा। अरे नू तो सोच दिमाग में, उसने तेरे ते कही के, अक एक की बलि देवेगी, जित तेरे घर ने लाल खेलेंगे, इस आंगन में किलकारी गूंजेंगी। कदे यो हिसाब लाया? अरे किसे की जान लेके तू अपने घर ने किलकारी की गुंजवाओगी? ना, कदे भी नहीं। खाली यो अंधविश्वास है, लोगां की सोच है, और उनने अपना यो धंधा बना रख्या है। तेरे बरगी बुद्धि, मोटी बुद्धि की लुगाई उन धोरै आवै सै अर वो फंस जाए इस चक्कर में। और छोटे खेल खातर देख आज कोड पवाड़ा हो रहा। इस अंधविश्वास का चक्कर में कदे नहीं पड़ना चाहिए आदमी ने। इब के जवाब देगी तू? सै कोई जवाब? अर तन्ने माँ का दर्द का तो इब बेरा पाटेगा, जित तेरे दो औलाद अर दोनों तन्ने माँ नहीं कहवै। छोरी तो ऊं गई, अरे बहू बेटा तू गई। इस घर में रहंदे हुए भी माँ सुणन खातर तरसेगी तू। जित तन्ने बेरा पाटेगा अक दर्द के चीज हो।